जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। कांकेर म एक अइसन मामला आघू आए हे, जेन ह पूरा सनसनीखेज बन गए हे। छत्तीसगढ़ी भाषा म बोले म फेल करे के धमकी देहे के मामला, जेन ह एक गंभीर मामला हे। छत्तीसगढ़ी भाषा ह छत्तीसगढ़ के राजकीय भाषा हे, जेन ह हमर छत्तीसगढ़ के पहचान आय, हमर शान हे, अउ हमर पहचान ल ही हमर ले छीन लिए जाही, त सचमुच म ये एक गंभीर मामला हे। कांकेर ले 8 किलोमीटर के दूरिहा म स्थित पथरी गांव के अद्धेश्वर नर्सिंग इंस्टीट्यूट के छात्र मन ह कलेक्ट्रेट जाए के रस्ता म शीतला मंदिर कना धरना म बइठे हे। छात्र मन के आरोप हे के छत्तीसगढ़ी भाषा म बात करे म प्रिंसिपल ह हमन ल फेल करे अउ कॉलेज ले निकाले के धमकी देथे, जेला लेके छात्र मन धरना म बइठे हे। छात्र मन के मांग हे के प्रिंसिपल ल निकाले जाए अउ हमन ल छत्तीसगढ़ी भाषा ल बोले बर छूट दिए जाए। उहें, कॉलेज के प्रिंसिपल के कहना हे के मैं अइसन कोई छात्र ल नइ बोले हंव। आज हमन हवन कांकेर म, जहां आदेश्वर नर्सिंग होम के स्टूडेंट मन ह बइठे हवे, अपन आरोप लगात हे मन ह कि वहां के जो प्रेसी मैडम हवे, प्रिंसिपल हवे, ते छत्तीसगढ़ी भाषा बोले म हमला फेल कर देबो और बहुत सारा जो है धमकी देथे, ऐसे करके। आइए हमन बात करबो जो यहाँ बैठे हवे, जो स्टूडेंट मन हवे, उनकर मन से हमन बात करबो। आप मन के नाम का है? मोर नाम प्रीति यादव हरे। अच्छा, प्रीति यादव। हाँ। आप मन के जो प्रिंसिपल है, वो का आप मन ला बोलथे? हमला बोलथे कि छत्तीसगढ़ी में नहीं बात करना है। मतलब हम छत्तीसगढ़ से हन, तो हम तो छत्तीसगढ़ी में ही बात करबो ना। अगर हम छत्तीसगढ़ी में बात करें, अगर हमारे जो मम्मी पापा हैं, उनसे तो हम छत्तीसगढ़ी में ही बात करबो ना। अब ऐसे तो नहीं है कि हम इंग्लिश में बात कर देंगे उनसे। जो लैंग्वेज समझ आ रहा है, हम वो बोल रहे हैं। तो आप मन छत्तीसगढ़ी जैसे बोलथो, तो प्रिंसिपल मैडम मन ह आप मन ला का बोलथे ओमन? हमन ह प्रिंसिपल मैडम के सामने छत्तीसगढ़ी में नहीं बोलन, हम अपन पर्सनल में छत्तीसगढ़ी में बात करथन ये। और जैसे कि कोई कार्यक्रम होत ही, तो वहाँ छत्तीसगढ़ी गाना नहीं होना है, डांस नहीं होना है। मैडम बोलते हैं कि कमर पकड़ के डांस करोगे तो ये गंदा डांस मैं नहीं देखूंगी, बंद करा दूंगी, बिल्कुल नहीं होना है छत्तीसगढ़ी डांस, ये ऐसा बोल रहे हैं। नहीं तो आप मन जैसे आरोप लगात हो प्रिंसिपल ऊपर कि छत्तीसगढ़ी भाषा बोले में फेल कर देंगे तुमन ला, नहीं तो और कहीं कर देबो, ऐसे करके बैक। हाँ, बैक लगा देंगे बोलते हैं, तुमको एग्जाम दिलाने नहीं देंगे बोलते हैं, ये सब बोलते हैं, हमको धमकी दिया जाता है। मेन हमारा एजुकेशन से है, छत्तीसगढ़ी से भी है रिलेटेड, और हमारे एजुकेशन के लिए भी है कि हमको क्यों ऐसा बोला जाता है, ऐसा धमकी क्यों दिया जाता है। जब हम वहाँ पढ़ रहे हैं तो सब अपने हक के लिए बोल रहे हैं, तो क्यों हमको ऐसा धमकी दिया जा रहा है और हमारे पेरेंट्स को भी इन्फॉर्म करने नहीं दिया जा रहा है? क्यों? अगर हम 5 मिनट के लिए वहाँ पे हम कॉल डे में बात कर रहे हैं तो 6 मिनट, मतलब 5 से 1 सेकंड भी ज़्यादा हो रहा है तो पूरा कंपाउंड साफ कराना है। कंपाउंड साफ भी करा रहे हैं तो हमको रैपर उठाने नहीं, हम ढेले पत्थर जितने हैं वो उठा रहे हैं हम। और ये सभी होता है। और एक बच्चे के पेरेंट्स, अगर वो भावुक होके अपने पेरेंट्स से मिल रही है, तो अगर वो उसके बाद प्रिंसिपल आके उनको डांट रहे हैं, उसके बाद बोलते हैं तुम दिन भर यहाँ पास खड़े रहो, ऐसा हुआ है ना? हाँ, हुआ है। तो आप मन देखत हव कि यहाँ जो आदेश्वर नर्सिंग होम स्टूडेंट मन बैठे हवे और इनकर मन का आरोप है कि वहाँ के जो प्रिंसिपल हवे, वो छत्तीसगढ़ी भाषा बोले बर एमन ला फेल कर देबो या फिर बैक कर देबो करके एमन ला धमकी देथे। और हमन जाने कोशिश करबो और हमर बीच में बैठे हवे जो बहुत झन हवे स्टूडेंट मन, ते एकाध झन से और हमन बात करथन। आप मन के नाम का है? हाँ, मोर नाम यमुना मंडावी हरे। अच्छा। हाँ, मैं थर्ड ईयर की स्टूडेंट हूँ। अच्छा, आप मन आज यहाँ काबर बैठे हो इतना सब स्टूडेंट मन? हमर प्रिंसिपल ला हटाए बर। नहीं तो मतलब का बोलथे आप मन, मतलब का है आप मन यहाँ जो बैठे हो, मतलब का चीज बर लेकर? एक टॉपिक है हेल्थ, जैसे ही हमर कॉलेज में काकरो तबीयत खराब हो गए ना, तो पहले मैम, मतलब 10 बार से मैम मतलब बताए जाबो कि मैम तबीयत खराब है का, तबीयत, मतलब पहले सीनियर, फिर जो वार्डन मैम, फिर वार्डन मैम जाके जो है प्रिंसिपल मैम ला बताही, तब वो लटपट से वाला ही मैडम देखे ला वहाँ पे, वहाँ पे भी देख के कोई रिएक्शन नहीं है। अगर स्टूडेंट घर जाना चाहथे तो ओला साइन करवाही कि पहले ते एप्लीकेशन लिख के दे कि ते एग्जाम नहीं दिलास, तब जाके ते घर जा सकथस। अब वहाँ पे तबीयत खराब हो गई स्टूडेंट के, तो साइन करत बैठी, फिर ओका मतलब हॉस्पिटल भी ले जाना है ना, तो हॉस्पिटल भी नहीं ले जाए, ओला एक ठो रूम में फिर बंद करके रख देना है। नहीं तो आप मन के एक और मांग है, जैसे छत्तीसगढ़ी बोलथन, हमन बोलथो कि आदेश्वर नर्सिंग होम में जैसे छत्तीसगढ़ी की बात करथन हमर माता पिता मन ले, तो प्रिंसिपल मैडम आप मन ला जो है निकाल दूँ या फिर फेल कर दूँ करके धमकी भी देथे करके आप मन के ये भी आरोप है, तो ओकर का बोलहू हमन? वो तो वो जो बोल दिस ना वही है सब। अच्छा, मतलब तो देखत हो आप मन ह, जो आदेश्वर नर्सिंग होम कॉलेज के स्टूडेंट मन हावे, ओमन बैठे हैं। इंकर मन के आरोप है कि हमन छत्तीसगढ़ी भाषा में बात करथन तो प्रिंसिपल मैडम हमन ला कॉलेज ले निकाले के धमकी देथे, फेल करे बर धमकी देथे करके इंकर मन के आरोप है, जो एक गंभीर आरोप है। देखथन अब एमे का कार्रवाई होथे। तो कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।